भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी के बस्तर क्षेत्र म दौरा हे जारी। कोंडागांव के जिला कार्यकारिणी ल संबोधित करत हुए संगठन बर दिहिस आवश्यक दिशा निर्देश। भाजपा प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी के तीन दिवसीय बस्तर दौरा ल लेके आबकारी मंत्री कवासी लखमा तंज कसत कहिस, केवल फोटो खिंचाए वाला हे ओखर दौरा। प्रवास से अवइया चुनाव म नइ होवय कोनो असर। जशपुर के पंडरापाठ म सामूहिक दुष्कर्म के घटना के बाद सियासत होइस तेज। बीजेपी नेता नितिन राय कहिस, गैंगरेप पीड़िता आदिवासी नोनी से मिले कब आही राहुल अउ प्रियंका गांधी? सीएम भूपेश बघेल ल घलो आना चाही पंडरापाठ। उत्तर प्रदेश के उन्नाव म चुनावी सभा ल संबोधित करत पीएम मोदी सीजी मॉडल के करिस तारीफ। छुट्टा पशु मन के प्रबंधन के व्यवस्था बनाए के कहिस बात। सीएम भूपेश ट्वीट कर कहिस, हमन कर देखाएन। स्टील सिटी भिलाई के प्रेस क्लब द्वारा करे गई सराहनीय पहल। 60 बछर पार कर चुके वरिष्ठ पत्रकार मन ल हर महीना वित्तीय सहायता देहे के बनाइस योजना। अंतर्राष्ट्रीय मातृ दिवस म सरकार छत्तीसगढ़ के बोली भाषा म पढ़ाई लिखाई के गंभीर कोशिश करिस शुरू। छत्तीसगढ़ के स्कूल मन म भाषा के सर्वे कराही सरकार। ये आधार म तियार होही अपन बोली भाषा म पढ़ाई के नवा योजना। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह द्वारा कुलपति चयन के संदर्भ म दिए गए बयान ऊपर प्रतिक्रिया व्यक्त करत सुशील आनंद शुक्ला कहिस, रमन सिंह सही म छत्तीसगढ़िया कुलपति के पक्षधर हे, त राज्य के बाहिर के लोगन के नियुक्ति के काबर नइ करय विरोध? गौरेला पेंड्रा के संग कोरिया जिला म हाथी के दल रहवासी इलाका म लोगन के मकान टोरे के अलावा खेत म फसल ल पहुंचात हे नुकसान। हाथी के झुंड के मौजूदगी ल देखत हुए ग्रामीण मन म बने हुए हे दहशत। बिलासपुर के लाल बहादुर शास्त्री स्कूल स्थित देवकी नंदन दीक्षित सभागृह म आयोजित बिलासा महोत्सव के होइस रंगारंग समापन। स्कूली लइकन छत्तीसगढ़ के लोक कला म पारंपरिक नृत्य प्रस्तुत कर मोह लिहिन सबके मन। पांच साहित्यकार मन ल मिलिस बिलासा सम्मान। राजनांदगांव म इतवार के श्री शंकर भारती महास्वामी के होइस आगमन। ये दौरान भाजपा, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल के नेता अउ कार्यकर्ता मन के उपस्थिति म स्वामी जी के करे गइस भव्य स्वागत, जेखर बाद महाजन बाड़ी भवन म पहुंच के स्वामी जी के प्रवचन के कार्यक्रम होइस संपन्न। बिलासपुर सीपत के वैदिक महाविद्यालय म 3 अउ 4 मार्च के होही भव्य रामकथा के आयोजन। चित्रकूट ले स्वामी रामस्वरूपाचार्य करही कथा के वाचन। आयोजन ल ऐतिहासिक बनाए बर समिति ल सौंपे गइस जिम्मेदारी। प्रचार प्रसार सामग्री के करे गइस विमोचन। मुख्य संयोजक द्वारिकेश पांडे ज्यादा से ज्यादा लोगन ल पहुंचे के करिस अपील। आयोजन ल भव्य बनाए बर तियारी म जुटिन समिति के सदस्य। डोंगरगढ़ तहसील ले 10 किलोमीटर दूरिहा जामरी गांव म मेघनाथ साहू के ट्रैक्टर के इंजन ल कोई अज्ञात व्यक्ति मन लगाइन आगी। इंजन जल के होइस राख। विश्राम साहू के कोठार म खड़े रहिस ट्रैक्टर इंजन। सड़क चौड़ीकरण ल लेके दुर्ग बस स्टैंड कना स्थित हनुमान मंदिर ल टोरे जाए के मुद्दा के विरोध म इतवार के कर्नाटक मैसूर के पीठाधिपति शंकर भारती पहुंचिस दुर्ग। पीठाधिपति दुर्ग प्रशासन ल दिहिस नसीहत, कहिस, विकास के नाम केवल हिंदू के अहित न हो। हनुमान मंदिर टोरे के प्रस्ताव ऊपर जताइस नाराजगी। नगर पालिका निगम भिलाई क्षेत्र अंतर्गत आज से बनाए जाही एपीएल अउ बीपीएल राशन कार्ड। एखर बर निगम प्रशासन सब्बो वार्ड म 21 से 22 फरवरी तक लगाही शिविर, जेमा छूटे हुए लोगन ल राशन कार्ड बनाए अउ पेंडिंग राशन कार्ड के निराकरण कराए के मिलही मौका। क्रीड़ा भारती अउ बिलासपुर जिला फुटबॉल संघ के संयुक्त तत्वाधान म स्वर्गीय सुनीता गौतम स्मृति 7-ए-साइड फुटबॉल टूर्नामेंट के होइस समापन। फ्रेंड्स बॉयज अउ डेविल स्पोर्टिंग टीम के बीच होइस फाइनल मैच। उत्कृष्ट खेल के प्रदर्शन करत हुए डेविल स्पोर्टिंग 1-0 से विजेता होए के गौरव करिस हासिल। विजेता टीम ल 21,000 रुपया नगद, ट्रॉफी के संग व्यक्तिगत पुरस्कार से करे गइस पुरस्कृत। सूरजपुर के हनुमानगढ़ म इतवार रात शादी समारोह से लहुटत बाइक सवार चार लोगन ल रौंदिस एक बोलेरो। चारों के मौका म ही होइस मौत। आरोपी चालक मौका ले हो गए हे फरार। बलौदाबाजार भटगांव नगर म रोड किनारे लगे दुकान समेत छाया इंटरप्राइजेस ल रौंदिस एक तेज रफ्तार वाहन। वाहन चालक शराब के नशा म रहिस धुत। दुकानदार, व्यापारी समेत स्कूटी सवार लइका ल घलो आए हे गंभीर चोट, जेखर उप स्वास्थ्य केंद्र म इलाज हे जारी। भटगांव के उपाध्यक्ष परिवार के बताए जावत हे वाहन। सूरजपुर के धरमपुर गांव म पत्नी के हत्या करइया पति ल पुलिस करिस गिरफ्तार। बता दन, पति पत्नी के बीच कोई बात ल लेके होए रहिस विवाद। ये दौरान पत्नी द्वारा थप्पड़ मारे ले नाराज पति फावड़ा से वार कर पत्नी के करिस हत्या अउ अपन बाड़ी म जलाइस लाश। बेटा के शिकायत म आरोपी होइस गिरफ्तार। जशपुर जिला के जेल म अचानक बेहोश होके गिरिस विचाराधीन कैदी, जेला आनन फानन म जिला अस्पताल म कराए गइस भर्ती, जिहां उपचार के दौरान होइस मौत। मौत के खबर ले आला अफसर मन के फूलिस हाथ पांव, फिलहाल जारी हे जांच। मंत्रिमंडलीय उप समिति के बैठक होइस संपन्न। राजनीतिक मामला मन के वापसी ल लेके होइस चर्चा। दर्ज 46 मामला म से 32 ल वापिस लेहे जाए के होइस निर्णय। उहें, 13 मामला ल राजनीतिक नइ मानत हुए रखे गइस विचाराधीन। उहें, 13 मामला ल राजनीतिक नइ मानत हुए रखे गइस विचाराधीन। बिलाईगढ़ म कंटेनर म मवेशी मन के तस्करी करत हुए सात आरोपी होइस गिरफ्तार। बरपाली कना गिधौरी पुलिस बड़का कार्रवाई करत कंटेनर से 41 नग मवेशी करिस बरामद। मवेशी मन ल उड़ीसा के कटिंग खाना ले जावत रहिन आरोपी। सब्बो मवेशी मन ल माधव गौशाला धनसीर म छोड़े गइस सुरक्षित। जशपुर जनपद सीईओ के पदभार ग्रहण करइया फरसाबहार जनपद के सीईओ तीर्थ कुमार बुध ल हटाए के मुहिम होइस शुरू। जनपद के अध्यक्ष, उपाध्यक्ष समेत सब्बो जनपद सदस्य मंगलवार के कलेक्टर ल ज्ञापन सौंपे जाही जशपुर। ग्रामीण मन गांव म विकास नइ होए के लगाइन आरोप। छत्तीसगढ़ के शिक्षा जगत म हिंदी माध्यम बनाम अंग्रेजी माध्यम के छिड़िस जंग। कई जिला म आंदोलन हो चुके हे शुरू। अंबिकापुर बतौली के 1000 छात्र छात्रा मन अंबिकापुर रायगढ़ नेशनल हाईवे 43 करिस जाम। हिंदी माध्यम म ही पढ़े के करिन मांग, कहिन इंग्लिश माध्यम बर अलग से खोले जाए स्कूल। सीएम भूपेश बघेल चुनाव प्रचार करे पहुंचिस प्रयागराज, जिहां कांग्रेस कार्यकर्ता अउ लोगन के उमड़िस भीड़। वीडियो शेयर कर सीएम बघेल कहिस, प्रयागराज पहुंचे म कांग्रेस कार्यकर्ता के उत्साह ल देख मन हे गदगद। अतका तो तय हे के कुछ बड़े करे जावत हे जनता, सब ल चौंकाए वाला होही परिणाम। कोरबा दर्री स्थित बाल गृह म रहवासी बालक के नहर म डूबे के संबंध म कलेक्टर रानू साहू जांच दल करिस गठित। साथ ही बाल गृह संचालित करइया एनजीओ के जिम्मेदार मन ऊपर भी कार्रवाई के दिस निर्देश। बालक के डूबे के मामला ल गंभीरता से लेत हुए बाल गृह के अधीक्षक ल हटाए के भी दिस निर्देश। स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय दुर्ग के इंजीनियरिंग विद्यार्थी अब 28 फरवरी तक भर सकत हे ऑफलाइन परीक्षा फॉर्म। नवंबर दिसंबर 2021 के परीक्षा बर ऑफलाइन परीक्षा फॉर्म भरे छात्र छात्रा मन ल विश्वविद्यालय ह दिहिस एक अउ मौका। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।